राम राम जी। मैं सुनाऊंगी आपने एक और कहानी। तो भाई सुनियो आप और कहानी पूरी सुनियो भाई। जैसा हम कर्म करांगे उसा हमने फल देगा भगवान। तो या तो भाई दूर तै चालदी आवै है और कहवैं भी हैं, जैसा कर्म करेगा बंदे वैसा ही फल दे भगवान। ये है गीता का ज्ञान, ये तो सच्चाई है भाई। तो भाई चार बंदे हुए हैं और वो मर के स्वर्ग के द्वार पर जाके खड़े हो जावे हैं। कहवें भाई स्वर्ग का द्वार, स्वर्ग में जाना है हमने, क्योंकि हम तो स्वर्ग के अधिकारी हाँ। तो भाई सेवादार हुआ जो स्वर्ग का, मुख्य द्वार पर जो खड़ा हुआ है सेवादार, वो पूछे भाई, सारे खड़े हुए हैं, एक थोड़ा सा उदास सा मुंह करे हुए है और तीन पूरे कॉन्फिडेंस में हुए हैं कि भाई हमने तो स्वर्ग में जाना ही जाना है, क्योंकि हमने कर्म इतने बढ़िया कर राखे हैं और कर्म के अनुसार ही भगवान फल देवे भी, जैसा हम कर्म करांगे वैसे हमने फल मिल जावेगा। तो भाई वो सेवादार पूछे है, भाई, पहले तो पूछे है, बता भाई, तने के इसा कर्म करया है जो तू स्वर्ग का, तने बेरा है भाई, पूरा कॉन्फिडेंस में है तू, तने बेरा है भाई मैं स्वर्ग में जाऊंगा, तो तने के इसा कर्म करया है, मने बता। तो कहवै है भाई मैं राजा हूँ किसे देश का और मैंने बहुत से राज्य जीते हैं और मैंने बहुत से दान धर्म करे हैं, कुएं बावड़ी जोहड़, भाई बहुत सारा, मतलब बहुत दान धर्म कर रख्या है मैंने, मैं तो स्वर्ग का अधिकारी हुए हूँ। सेवादार पूछे है, भाई जो तने राज्य जीते हैं, जो दूसरे राज्य जीते हैं तने, तू खुद लड़न गया था के? अक नहीं तो। बोला और? बोला सेना लड़ी थी। बोला सेना में तेरे घर का बंदा भी था कोई? अक नहीं, मेरे घर का बंदा नहीं था सेना में कोई भी। तो भाई मरया था कौन? दोनों तरफ तै भाई, दोनों तरफ तै भी सेना के लोग मरे थे। तो भाई तन्ने राज्य क्यूकर जीत्या? तू स्वर्ग का अधिकारी क्यूकर होया? रही भाई जोहड़ कुआं की और बावड़ियां की बात, जो तन्ने धर्म कर्म कर राखे हैं, तो वह तन्ने अपनी कमाई के पीसे तै कर राखे हैं। अर तन्ने तो लोगां पे कर ला ला के, गरीब आदमियां पे कर ला ला के ने, कोई बात पर, कोई बिना बात पे, उस ढाल तन्ने तो उनके कर ला ला के ने मान ले तन्ने सारा धर्म कर्म करया है, तू स्वर्ग का अधिकारी बिल्कुल भी नहीं हो सकदा, तू उल्टा चला जा। उसने सेवादार वापिस कर दे है। तो अगले की बारी आवे है, अगले तै फेर पूछे है, भाई तन्ने इसा के कर्म करया, तू बता। तो वो कहे है, भाई मैं एक व्यापारी हूँ और मैंने मतलब बहुत सा धन कमाया भी है और बहुत मैंने दान भी करया है, दान धर्म करया है, सब कुछ करया है मैंने। तो बोला, भाई तू व्यापारी है, तने अपनी दीन ईमान तै बताइए, तने कदे भी कोई भी सामान बेच्या है, तने बिल्कुल साफ सुथरा बेच्या है या उसमें कुछ मिलावट करी है या कुछ भी, मतलब बता। तने तो भाई दिखण लाग रहा है, तने तो निरी मिलावट करी है, निरा तने लोगां तै धोखा दिया है और तने कुछ भी नहीं करया, तू स्वर्ग में क्यूकर जा सके है? चला जा भाई वापिस, तेरा भी स्वर्ग में कोई अधिकार नहीं है। तो उसने भी वापिस कर दे है। तो अगला बंदे की बारी आवे है, अक भाई तू बता, तने के कर्म करया इसा जो तू स्वर्ग में जाना चाहवे है और स्वर्ग का अधिकारी है? वो कहे है, अक भाई मैं एक धर्म गुरु हूँ और मन्ने मतलब बहुत से लोगां तक ज्ञान दिया है, ज्ञान की बात बताई है, ज्ञान दिया है, धर्म कर्म की बात सिखाई है। और भाई मैंने उन तै बहुत कुछ सिखाया है, बहुत मतलब अच्छे अच्छे चीज़ सिखाई है मैंने। ठीक है गुरु जी, तने सिखाई तो हैं, लेकिन जो तने शिक्षा अपने चेला तै दी, अपने भगता तै दी है, वा शिक्षा तन्ने भी कदे ग्रहण करी है? तन्ने अपने ऊपर भी लागू करी के वा बात जो तू लोगां तै बतावे है, ज्ञान ध्यान की बात, धर्म कर्म की बात, जो तू लोगां तै बतावे है, वा तन्ने कदे अपने ऊपर लागू करी है? तन्ने तो उनमें तै एक भी बात अपने ऊपर लागू नहीं करी। लोगां तै बताण का तू, तू तो बिल्कुल छलिया है। और तेरा तो स्वर्ग पे बिल्कुल भी अधिकार नहीं हो सकता, तू वापिस चला जा। वो चला जावे भाई। तो आवे चौथे की बारी, वो थोड़ा सा मुंह सा लटका के खड़ा है शुरू तै बेचारा। वो बोले, हाँ भाई, तू बता, तन्ने के इसा धर्म कर्म करया है जो तू स्वर्ग में जाणा चाहवै है। तो ओ कहवै है, जी मन्नै कोई धर्म कर्म नी करया, कोई मन्नै दान नी करया, कोई मन्नै धर्म नी करया, मन्नै नी करया कुछ भी। अक क्यों भाई? अक भाई मैं तो एक गरीब किसान हूँ, मेरे पास तो अपणा परिवार पाळण खातर मान ले पूरा पैसा नहीं है, धन दौलत पूरी इतनी नहीं है कि जो मैं अपणे परिवार का पेट पाळ सकूं। मन्नै नहीं करया आज तक कुछ भी। मेरी इतनी सामर्थ्य कित सै अक भाई मैं दान कर सकूं? मैं तो सारी जिंदगी अपणे परिवार का पालन पोषण कोनी कर सक्या। अर मैं स्वर्ग का अधिकारी नहीं हूँ, मैं तो बस सिर्फ एक बार इसमें स्वर्ग में झांकणा चाहूँ हूँ। मैं तो सिर्फ एक बार झांक के नू देखणा चाहूँ हूँ इसमें के है, बाकी मैं नहीं कहंदा भाई मैं स्वर्ग का अधिकारी हूँ। हाँ, तो वो बोले भाई, सेवक बोला, अक नहीं, तेरे नै याद नहीं है, तन्नै बहुत बढ़िया बढ़िया काम कर राखे हैं। अक के कर राख्या? मन्नै तो बेरा नहीं के बढ़िया काम करया है मन्नै। अक तू एक दिन तू खेत में था और एक भूखा था, बिल्कुल 2-3 दिन तक भूखा था और उसनै भूख लाग रही थी बहुत कसूती, और तेरी आ रही थी रोटी। तेरा ना जुगाड़ होंदे हुए भी, तेरे घर का हालात खराब होंदे हुए भी, और सारा दिन खेत में काम करदे हुए भी, तन्नै अपणी रोटी उस भूखे तै दे दी थी। और कहवै हैं भाई, आत्मा में परमात्मा होवै है। तो भाई उस आदमी की तन्नै आत्मा न्याल कर दी थी और तन्नै इतना बड़ा, मतलब, वो करया, दान दिया उसतै भाई, तू तो अच्छा। और रही बात भाई, तू कीड़ियां तै भी कीड़ नाल जिमावै है? बोला, हाँ, वो तो मैं भाई एक दो मुट्ठी दलिए दालिए की मैं गेर दूँ भाई कीड़ नाल तै। बोला, तन्नै तो भाई सदाव्रत ला राखे हैं, कीड़ नाल जिमाणा भी एक सदाव्रत होवै है। तू कीड़ नाल जिमावै है, तू भाई कुत्त्यां तै रोटी भी गेरै है। अर भाई तन्नै बारणा आगै तेरे पे और कुछ नहीं होंदा भाई, क्योंकि तेरी जिब हालात ही इसे खराब हैं घर के, फिर भी तन्नै मटके का ठीकरा फोड़ के नै फिर भी तन्नै बारणा आगै धर राख्या है पाणी घालण खातर। अक भाई कुत्ते, बिल्ली, जो भी मतलब जी जानवर पीवेंगे, तन्नै भाई जी जानवरां की प्यास भी बुझावै है तू और उनकी भूख भी मिटावै है। सब तै बड़ा धर्म वो है भाई, भूखे नै रोटी दे दो और जिसके तन पर कपड़ा ना हो उसनै कपड़ा दे दो। अगर हम जरूरतमंद की मदद करांगे तो वो सब तै बड़ा दान होवै है, क्योंकि वो किसे नै कही थी, बड्डे स्याणे कहंदे आवैं हैं, अक भाई छेकी बेटी तै तो भूखी बहू नै दे दे, उसका घणा धर्म है। अगर बेटी का अपणै चोखा जुगाड़ है, देहलियां तक भर रहा है, उसनै देण की बजाय अगर म्हारी बहू किसे गरीब घर की है तो उसकी अगर हम करां तो उसतै घणा धर्म हमनै उसका लागेगा। कहते नहीं भई छोरियां तै देण का बहुत धर्म लागै है। भाई जिसनै भी दे द्यां हम, जरूरतमंद नै किसे नै भी दे द्यां, धर्म उसे चीज का होवै है। हाँ तो भाई, या तो थी भाई मेरी कहाणी भई जैसा कर्म करेगा बंदा वैसा फल देगा भगवान। तो ये है गीता का ज्ञान और ये सच्चाई भी है भाई। तो आपनै मेरी कहाणी किसी लागी बताइयो भाई कमेंट करके, और मेरी वीडियो नै लाइक कर दिया करो और सब्सक्राइब भी कर दिया करो, और सब्सक्राइब करके अनसब्सक्राइब ना करया करो। आपका बहुत बहुत धन्यवाद।